नमस्कार प्रणाम कैसे हमने के भोजपुरी में बहुत ही विधा बा, लेकिन विदाई गीत ऐसा बा कि रील्स देखते देखते प्ले हो जाला कोनो विदाई गीत। और आज पापा के बहुत याद कहीं की जिम्मेदारी के साथ आदमी कभी दिखाना पड़ेगा अपने आप पे आदमी। और माई बाप अपना बेटा बेटी को बहुत मेहनत से और शादी ब्याह हो जाला, सब लोग अपना अपना घर चल लड़की लोग, लेकिन आदमी पल के प्यार के बहुत ही ज्यादा ऐसा रीत बा भगवान शायद ही ना बनल रहती तो जौन भी भा, लेकिन जब विदाई की बारी आवेला करेजा दल जाला एगो बेटा।